जानकी सीरीज प्रेजेंट। बोलो बोलो छठी मैया की जल बीच खड़ा तिवई जो तारी बाट हो दर्शन दीही देवल गौले बारियास हो। जल बीच खड़ा तिवई जो तारी बाट हो दर्शन दीही देवल गौले बारियास हो। उगी उगी ये आदित्य मल देर भइल घर के बेर भइल हो। उगी उगी ये आदित्य मल देर भइल घर के बेर भइल हो। से सुपुल सजाइली लेली नायर देव खड़ा बाड़ी तिवाई खड़ा बाड़ी तिवाई खड़ा बाड़ी तिवाई सेवा नारियलवा से सुपुल सजाइली लेली नायर देव खड़ा बाड़ी तिवाई। कबले दर्शन दे हम बाबा मन धीर भइल घर के बेर भइल हो। उगी उगी आदित्य मल देर भइल घर के बेर भइल हो। देवा जल्दी मुस्काई सोनावा के रथ चढ़ी पूर्व से आई पूर्व से आई पूर्व से आई। सुनिए सूरज देवा जल्दी मुस्काई सोनावा के रथ चढ़ी पूर्व से आई। अठार भइले थाक बाबा दूर गइल घर के बेर भइल हो। उगी उगी आदित्य मल भोर भइल घर के बेर भइल हो। सजा के गैया के घिउआ के दिया नजरा के दिया नजरा के दिया नजरा के। जल बीच खड़ा बाड़ी कलश सजा के गैया के घिउआ से दिया नजरा के। साजन जोशी गावे भजन राउर सोर भइल घर के बेर भइल हो। उगी उगी आदित्य मल भोर भइल घर के बेर भइल हो। जल बीच खड़ा तिवई जो तारी बाट हो दर्शन दीही देवल गौले बारियास हो। उगी उगी आदित्य मल भोर भइल घर के बेर भइल हो।
उगी उगी आदित्य मल भोर भइल और घ के बेर भइल हो। सोनी संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो अरे।